माता कौशल्या के धाम म पर्यटन मंत्री बृजमोहन अग्रवाल ह करिन घोषणा। पुरखौती मुक्तांगन म बना जी अयोध्या मंदिर के प्रतिकृति। छत्तीसगढ़ के राजधानी रायपुर में अयोध्या धाम के जल्दी ही प्रतिकृति लोगन मन ला देखे बर मिलही। ए घोषणा पर्यटन मंत्री बृजमोहन अग्रवाल ह काली कौशल्या धाम में रामोत्सव के कार्यक्रम के दौरान करिन। ए मौका म पर्यटन मंत्री बृजमोहन अग्रवाल ह किहिन कि आज कौशल्या माता धाम में छत्तीसगढ़ पर्यटन मंडल डहार ले आयोजित रामोत्सव के विशेष महत्व हवे। इहां श्रद्धालु अउ नागरिक मन ला संबोधित करत पर्यटन मंत्री ह किहिन कि नवा रायपुर के पुरखौती मुक्तांगन परिसर म जल्द ही अयोध्या जइसन बिल्कुल वइसने राम मंदिर के प्रतिकृति तैयार करे जाही, जेखर से कोनो भी श्रद्धालु इहां आके राम मंदिर के दर्शन लाभ ले सके। उनकर कहना रहिसे कि अयोध्या धाम के जइसने कौशल्या माता धाम ला भी विकसित करे जाही। एखर बर एक मास्टर प्लान तैयार करे के निर्देश दे गे हे। ए कार्यक्रम म संस्कृति मंत्री बृजमोहन अग्रवाल, सांसद सुनील सोनी ह माता कौशल्या पर आधारित विशेष डाक टिकट के विमोचन करिन। कार्यक्रम म विधायक गुरु खुशवंत साहेब घलो मौजूद रहिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।